वाह जजमान वाह, अरे का योग हे तोर हाथ मा? अरे ते तो अपन ब्याह के तैयारी शुरू कर दे। अउ टूरी ला मैं घलो देख डारे हूँ। अरे बहुत सुंदर हे अउ सुशील घलो हे। का? लड़की देखे बर मैं जाहूँ? बाबूजी, मैं पसंद करके लाहूँ अपन भौजी ला। भौजी? अरे, कौन भौजी के बात करत हस बहिनी? हाँ? भैया, तोर बिहाव पक्का होगे, लड़की सुंदर अउ सुशील हे। ये का बाबूजी? पहिली ये गीता के बिहाव ला करके एला इहाँ ले खेदव। अरे बेटा, हो जाही, तोरो हो जाही अउ गीता के घलो हो जाही। फेर पहिली तोर बाबूजी के बिहाव तो हो जान दे। बाबूजी के बिहाव? ए पंडित, ये तैं का कहत हस? अरे बेटा, ये दूसर बिहाव के योग तो तोर बाबूजी के हाथ में लिखाय हे। अउ मोर हाथ मा तोर मरना लिखाय हे पंडित। उठ, तिही मोर बाबूजी ला भड़कात रहिथस ना, आज मैं तोला नइ छोड़ों साले, आज मैं तोर कुंडली ला बदल दूहूँ। करण, पकड़ एला। जजमान, जजमान, अरे आज तुमन बाम्हन के अपमान करे हो, मोर अपमान हे। अरे तुम सबो झन नरक में जाहू। भाग साले हरामखोर। नरक में जाहू रे पापी, महापापी। करण, तैं का सोचथस? ये पंडित के भागे ले मोर इरादा बदल जाही? मैं बिहाव करके रइहूँ। आखिर महूँ ला सहारा के जरूरत हे। बाबूजी, जौन उमर म तोला अपन बाल बच्चा मन के बिहाव के संसो होना चाही, वो उमर म तैं अपन बिहाव के चिंता करत हस। अतेक जवानी चढ़ गे का तोला? करण! बाबूजी, सही तो कहाथे भैया हर, जो उमर में नाती पोता खिलाना चाहिए, वो उमर में तैं शादी करत हस। छी! मैं बिहाव करहूँ, माने करहूँ। तोला मंजूर नइ हे, तो निकल जा मोर घर ले। त ठीक हे, तोर ये तमाशा देखे के पहिली मैं ये घर ला छोड़ के जात हूँ। हाँ, हाँ, तुरते निकल जा। बाबूजी, बाबूजी, रोको भैया ला, रोको बाबूजी, भैया ला रोको। भैया, मोला अकेला छोड़ के मत जा भैया, मैं तोर बिना नइ रह सकंव। ठीक हे बहिनी, तहूँ मोर संग चल।